डोरी सांस के बंधे बम भोला ले। डोरी सांस के बंधे बम भोला ले। जीव शिव है, शिव जीव है, जीव शिव है, शिव जीव है, सत रतन के चोला ले, जाना तोला मोला हे। डोरी सांस के बंधे बम भोला ले, डोरी सांस के बंधे बम भोला ले। जीव शिव है, शिव जीव है, जीव शिव है, शिव जीव है, पंच रतन के चोला ले, जाना तोला मोला हे। डोरी सांस के बंधे बम भोला ले। बिन तोर इच्छा सरी जगत में नहीं हाले डारा पाना। मंद मंद पुरवाही डोल, जीव जति पाए दाना। कण कण मा नस नस मा भोला, तोर परछो ह समाए हे। तोर किरपा ले धरा धाम मा जीव आए अउ जाए हे। आदि अंत के नइये चिन्हारी, सकल जगत बर तोर दुआरी। आदि अंत के नइये चिन्हारी, सकल जगत बर तोर दुआरी। शिव लगन के ओला हे, जाना तोला मोला हे। डोरी सांस के बंधे बम भोला ले, डोरी सांस के बंधे बम भोला ले। तोर दया के छइहां में भोला हो जाए हे। अग्नि के तोर रंगनी मा रंग के जीव अमर हो जाए हे। मान जाथस तैं कभू एक क्षण मा, कभू जुग जुग मा नइ मानस। नइये कोनो के मन भाव, जेन ल तैं हा नइ जानस। जीव है, शिव जीव है, पंच रतन के चोला ले, जाना तोला मोला हे। डोरी सांस के बंधे बम भोला ले, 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 डोरी सांस के बंधे बम भोला ले। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम, हर हर महादेव। तो शिव जी के धनुष जब टूटिस, तो टूटते ही सुनिस कोन? परशुराम। देखो, पिनाक जब टूटिस, तो पिनाक के टूटते ही आवाज काकर कर गिस? परशुराम कर। कथा प्रसंग सटीक रूप में लेना चाहूं। अउ कति धनुष हरे? अहंकार के धनुष। और अहंकार को तोड़ने के लिए कौन ला जाना चाहिए? लोहा ल काटे बर लोहा तो कटथे का, लेकिन अहंकार को तोड़ने के लिए विनम्रता की जरूरत पड़थे। तो यहाँ तोड़ने वाला कौन है? राम जी। और राम जी कौन है? जगत के पालनहार। और शिव जी के जो धनुष काकर कर हे? जनक घर में। तो जनक जब ये स्वयंवर रचिस, तो काकर सेती रचिस? ये अतकी च चिंतन हे दाई। उसने कोनो नहीं रचे, लेकिन एक विचार जनक जी के, जनक कौन है? जन के हित करने वाला। एक दिन जब लिपत बहारत रहिस, कथे कथा प्रसंग यहू दिसम हे, यहू दिसम, लेकिन शार्टकट बता तुमन ला। एक दिन लिपत बहारत अइसे साफ सफाई करत करत जे धनुष ला कोनो नहीं उठा सकिस। यहाँ त्रिकालदर्शी के चर्चा हो, बाणासुर जैसे रावण कैलाश पर्वत उठाए, एकरो भी चर्चा हो। ये धनुष ला कोनो नहीं उठा सकिस, तेला सीता कामन रूप से अइसे टार दिस कथे, एला देख डरिस ओकर पिताजी। कोन ह? जनक जी। मतलब ये धनुष ला कोई नहीं उठा सके, तेला मोर बेटी साधारण भाव से अइसे टार के रख दिस। वो दिन से वो प्रतिज्ञा कर दिस, अब मैं इस धनुष को तोड़ने वाले से शादी करा। अब देखो चिंतन कहाँ गे। तेकर नाम से पूरा विश्व में, वहां जब जनकपुर में जब बंदी जब एलाव करथे, चिल्लाथे, तो सब जगह एक बात खड़ा करिस कि जे धनुष ला तोड़ दिही, वो हमर जनक नंदनी सीता माता संग में बिहाव करे। ठीक है, सबके लालसा रहिस कि हम सीता संग बिहाव करन, अउ सीता ल नहीं जानत हे कोन हे। अच्छा, एक चीज अउ बतात माता, सीता ह धरती दाई के बेटी हे, अउ धरती के बेटा कोन हे? घास। अउ आज अगर सबसे ज्यादा कष्ट पाने वाला हे, कोन पात हे? धरती दाई, अउ गौ माता, अउ गंगा मैया, अउ कोन? सीता मैया। कष्ट पाने वाले। आज अगर हमन मनुष्य में थोकन हमन चिंता करन ओकर बेटी अउ बेटा के, तो आज हमन ओकर बेटी अउ बेटा ल ज्यादा मारथन। घास ला निंदानाशक छींच दे के मारथन, जबकि धरती ल मजबूत राखे बर का चाहिए? पेड़ पौधा जगाना चाहिए मजबूत। दूसरी बात, घास, अभी हमर सियान मन सियान रहे, ते मन का राखे? मेड़ में घास जगाए, ताकि वो घास मजबूत करके वो मेड़ ला राखे रहे, जमीन ला मजबूत करके, हाँ, जोड़ के राखे रहे। त काकरो बेटी बेटा संग उसने अत्याचारी करबे, त तोर बेटी बेटा काय बने रही? अतकी चिंतन हे। रामायण च मत सुने करो, कभू कभू गहरा बात में जाके अइसने आध्यात्मिक घलुक बात सुने करो। तोर बेटी बेटा ला, तोर चारा ला, तोर भोजन ला कोनो आगी लगाही, तब ते कइसे करबे? आज अगर दौर में देखा जाए तो मानस के ओतकी चिंतन हे। आज गौ माता, गंगा मैया, ये तीनों के चिंतन कर। अब यहाँ पर परशुराम आइस, टूटे के बाद कोन टोरिस? भगवान राम। तो सब झन पहली डायरेक्ट टोरे के बेर का करे? अहंकार के साथ, घमंड के साथ जाए। हाँ, सब झन टोरे बर जाए, लेकिन कोई काकरो से नहीं टूटे। लेकिन भगवान जब टोरे, आदेश मिलिस, काकर आदेश मिलिस? गुरु के। अब बिना गुरु के आदेश बिना नहीं टोरे जाए, तो गुरु के आदेश ली, तो का करिस? सबसे पहले गुरु जी के प्रणाम करिस। देखो, राम जी का करिस? सबसे पहले गुरु जी के प्रणाम करिस। ओकर बाद तीन भांवर किंजर के काकर प्रणाम करिस? धनुष के प्रणाम करिस। ओकर बाद चारों दिशा प्रणाम करिस, तब धनुष ल तोड़े। अउ धनुष ल तोड़े के बेर एक पांव रखिस, एक पांव नीचे में, अउ चढ़ाइस, तोड़िस नहीं, चढ़ा के खींचिस। तब मध्य जगह दबाव करके खींचे जाथे किसी व्यक्ति के। अगर किसी का अहंकार तोड़ना है तो किस टाइप का तोड़े जाथे? शिव जी के धनुष तोड़े के देखो, पिनाक हे वो, छोटे छोटे नहीं, वज्र है वो, टूटने का नहीं है, शिव का धनुष है। अब रामचरित मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास मध्य जगह तोड़े के कारण का, राम, परशुराम, बलराम, ये तीनों के चर्चा हो, है ना? तो यहाँ पर मध्य जगह तोड़िस अउ मध्य जगह तोड़ते ही परशुराम आइस, है ना? अब बल कहाँ लगा रहिस भगवान ह? पांव दबा के बल। अउ राम कहाँ हे? स्वयं खड़े रहिस, बल लगा के पिनाक लगाइस, खींचिस, टूट गे। टूटे के बाद धनुष ला अइसे तोड़िस, घमंड टूटे के बाद आगे, अब कंट्रोल होए के बाद में रख दिस। ठीक है, परशुराम यहाँ आके डायरेक्ट का बोलिस आते साथ, का होथे? जान के जब ते आए हस, कहीं सुनी तब आए हस, त आके किहिस, कहो रे जनक, कइसे सकलाए? काबर ते इकट्ठा करे हस? जनक ला कहा, नहीं जानत हों। त इसने घेखराहा मुंह मन इसने पूछथे। हाँ, वो घेखराहा च रहिस, अगर छत्तीसगढ़ी भाषा में बोलन त घेखराहा, अउ सुखड़ा रहिस, मोटाए नहीं रहिस। त जेकर हिरदय में भारी गुस्सा क्रोध रहिथे, ते मन नी मोटाय। तकतिक तकतिक पछीना छूटथे ते मन, ओकर दारी उसनेच करे। तकतिक तकतिक कोनो जगह लड़े ल चल दे, तकतिक तकतिक कहीं नहीं सोचे। त ये बोल पूछ दिस एक झन हंसी हंसी, ये धनुष ला काबर धरे हस, अउ फरसा ल काबर धरे हस? जब तोर एक ठन से काम बनथे तो फरसा ल धर, नहीं धनुष ला धर। परशुराम ला पूछिस, त वो परशुराम कइसे बताइस? जितना मोर फरसा म अमराथे, ततका ला फरसा म मारथों। अमरऊ ल अतका ला फरसा म मारथों, जे नी अमराथे तेला धनुष में मारथों। देखो ओकर अक्कल। त लक्ष्मण एकरेच के हंसी ठिठोली कर पारिस होही। तो किहिस, दुनों ल धरे का जरूरत हे तोला? तब ओतकीच बेर किहिस, अरे नृप बालक काल बस बोलत तोहि संभार। काकर संग कइसे बात करे, तोर तजुर्बा नइ हे रे। अइसे तो कथे का सियान। कइसने मुनि हो, मोर वेशभूषा ल देख, काकर संग गोठियात हस, कइसे गोठियात, तो संभाल। बोल, अतका बड़ महफिल में मैं खड़े हंव, तो रे नृप बाल, यहाँ रे शब्द का हे। अउ रे कई झन ल कबे, त कई ठन प्यार भाषा होथे, कई झन ह गुस्सा हो जाथे, रे मत कहे करो। रे के मतलब कई झन के प्यार भाषा बोलेच के आदत रहिथे। अरे, एती लान, रे। लेकिन ये रे कोन सा र हे? अब एक ठन चर्चा एकर अउ राखथन, ठीक हे? धनु सम त्रिपुरारी धनु विदित सकल संसार। परशुराम के कहना हे, संसार जानथे मोला, ते कइसे नइ जानस? अउ ओतका बेर घमंड नइ करिस लक्ष्मण ह दई। हाँ, कहींच नइ करिस, चुपचाप रहिस। त जाने के लइक ल जानबे, ते कति करा क्रोध होथस, कति करा। अब मान लो जाए ते देखबे, कोनो कोनो स्थान अइसे रथे, कोई कोई ल देखे हों भाई, मैं ओकर अपमान नइ करत हों। जइसे उपराहा तीन ठन मंडली ले हस, महिला अउ तीन पुरुष, अउ प्रतियोगिता राखे हस। सात ठन मंडली ले हस, महिला में 1500, दूसरा में 2000, 1000, 500 अइसे राखे हस। अब तीने ठन मंडली में तहीं कोनो पहला दूसरा। तीने ठन ले, तीने ठन में तहीं का, उहाँ दूसरा मंडली नइ हे। 1000 मंडली के बीच में तोर तो प्रतियोगिता नइ होत। अब अइसे अइसे स्थान में परशुराम ह लड़ाई झगड़ा कर रहा हे, जेला कोनो देखेच नइ हे। त पर लक्ष्मण के कहना हे, मैं जानते नइ हों तोर कति करा गुणवंता का का करे हस ते भाई, कतका बेर मार डारे, कतका बेर चिल्ला डारे, अउ तकतिक तकतिक ते अपन नाम के पोस्टर टांगत हे। मैं तोला देखेच नइ हों कति करा युद्ध में ते लड़े हस। अतकीच बात बोलिस, तब किहिस रे नृप बालक। तो देखिए, कभी-कभी महानता हमन कम कार के बड़े रूप दिखाना पसंद करथन। परशुराम के स्वभाव वो रहिस, कम काम, बड़े पोस्टर। अभी भी देखबे ना, 2000 चढ़ाई अउ 151 रुपये दे रही रामायण में, अउ संचालक ला 15 घाव कोचा की मोर नाम ला लेके। दान भी करही त दान भी कइसे करही? अब मान लो जाए, भांटा पताल लगाए हस, अब ये पताल के रेट ह नइ हे। तब तुंहर गांव 2 दिन के रामायण होथे, आही सरपंच भैया, मोर नाम से 20 करेट टमाटर फ्री। त तोर बारी म सरत हे, तेला हमर भोजनालय म लाना।